हाय मनोज भैया सादर बंदन सादर प्रणाम करता है। हाँ कि रउआ सबके ने पाके मन अगराइल बा बनल रहा कि इहे बुझाता है धरती पर स्वर्ग उतर के रुआई ने ये महफिल का जान आदरणीय अभिजीत भैया कहाँ बनी हम चाहब कि तनी मंच तक रुआ उपस्थित हो इंजीनियर साहब ऐसे खाली हाथ ना हम चाहब कि 2-4-5 सेकंड खातिर लड़कों के ले ले तो हमन को ठीक लगे यही भागे लड़का देख लिए जी लड़का कमो हमन के माई बहन उपस्थित बालो दो लाइन आप सब हमन के गार्जियन उपस्थित बानी तो आप सब खातिर समर्पित करता वाह ठीक ध्यान किधर है कि दिल कश तेरा नक्शा है और सूरत तेरी प्यारी है और क्या चीज मेरे यारा कुदरत ने सवारी है और क्या पेश करे तुमको क्या चीज हमारी है आज ये मेरा दिल भी तुम्हारा और मेरी जान भी तुम्हारी और आई सीधा सीधा एगो सोहर वही से शुरुआत करता है ए ब्यास बाबू बोला झन्नू हाँ सोहर तो मोहर लगी पहले ही ठीक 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 कि जुग जुग जिया सही ललनवा अरे भवनवा के भाग जागल हो भैया देखिए जबले कुछ कि ललना लाल भइले अरे गुलवा के दीपक अरे सगरो अजोर भइले हमन की समाज में केहू के घरे घर लइका हो जाला त बड़ा भाव से लोग आवेला हां केंगा केंगा अब वो सोहर सुनाई जो हमन के माई बहन गावेला लोग हां हमन की घरे जब लइका पैदा होला त पवरिया भी आवेला तो वो टाइप के सोहर हम जैसा आप लोग सुनल चाहब कहे के भैया कि जुग जुग जिया से ललनवा भवनवा के भाग जागल हो जुग जुग जिया से ललनवा भवनवा के भाग जागल हो कि जुग जुग जिया से ललनवा भवनवा के भाग जागल हो हेलल ना लाल भइले फूलवा के दीपक सगरो जोर भइले फूलवा के दीपक सगरो जोर भइले हो फूलवा के दीपक सगरो जोर
आ लड़का जब पैदा होला तो हमन के माई बहन इकट्ठा होला जो एकत्रित होला लो आ लड़का के जाके मिलावे ला लो कि लड़का के करी में पड़ल बा पहले लड़का के मुंह कैसन बा लड़का के नाक कैसन बा कहता लोग का कैसे कि नकिया तो होए जैसे माई के अखिया है बाबूजी के हो नकिया तो होए जैसे माई के नकिया तो होए जैसे माई के अखिया है बाबूजी के हो हेलना मुहावा हेलना मुहावा चनवा सुरु जबा के सगर जोर पइले हो हेलना मुहावा चनवा सुरु जबा के सगर जोर पइले हो हेलना मुहावा चनवा सुरु जबा के सगर जोर पइले हो आने वाले जाने वाले दुनिया आने वाले दुनिया आने और ढेर सारा आशीर्वाद प्यार बहनी तो बनौले आदरणीय हमारे बड़ भैया नवयुवक कमेटी के अध्यक्ष हम सबके प्रिय आदरणीय वीर बहादुर भैया जी की तरफ से ये हजारों रुपए का आशीर्वाद प्यार मिला। मैं दिल से बंधन सादर प्रणाम करता हूँ उपस्थित सभी को दिल से बंधन दिल से आभार। आप सभी का कहना है क्या कहल गई बड़ा भाव से कि नाचता ही जड़ा पवनिया कि नाचता ही जड़ा पवनिया बजावता थपनिया अभी केहू तैयार भइल बा कि ना काहे जे भैया एक कलयुग का देवी केहू अभी तैयार भइल कि ना? अच्छा अभी टाइम बा अजय भैया के प्रोडक्ट ऐसे कि ए जब भाव रहल कहे के बात का कि नाचो तही जड़ा पवनिया बजावता थपनिया हो